तव्हां ज़कात उशर ॾियण बंदि कंदा। ज़मींदारनि खे चवां पियो, ज़मींदारो हींअर कणकूं लहनि पियूं, तव्हांजो आबादियूं लहनि पियूं, हींअर तव्हांजो तूरियो लहे पियो, तव्हांजी आबादी तयारु आहे। यादि रखो, अल्लाह जो जेको हिसो अथव, ख़ुदा जो हिसो ॾेई छॾियो। कसम ख़ुदा जो, मुंहिंजे मथे ते क़ुरान रखायो ऐं तजुर्बे सां चवां थो, छो त आउं बि कुझु ज़मींदार आहियां, बाक़ाइदा आबादी जो उशर कढंदो आहियां। तव्हां पंहिंजे आबादियुनि जा उशर कढो, पोइ ॾिसो त अल्लाह से तव्हांजे आबादी में कीथो बरकतूं पैदा करे। आबादियुनि जा उशर कढो। ऐं उशर घणो आहे अल्लाह से तव्हांजे मथां, छो त ख़ुदा खे ख़बर आहे बानो वीचारो कमज़ोर आहे। जेतिरो बानो महिनत वधाईंदो, अल्लाह पंहिंजो हिसो घटाए छॾींदो। छो त वीचारो महिनत करे थो, ॾींहुं राति महिनत वधाईंदे रब जो हिसो घटिजी वेंदो। अब ओचितो बनी खेड़ींदे, बनी मंझां सोन जी देग मिली पई, सोन जी देग मिली। हाणे अल्लाह से चो तो तोखे मुफ्त में मिली है, काई मेहनत कोन कई थई। इनमा पंजी पती जेकॾहिं मिसाल लख जी आहे त 80,000 तुंहिंजा, 20,000 ख़ुदा जो हिसो अथई। छो त मुफ्त में मिली अथई, कोई ख़र्च कोन्हे को। पंजी पती ॾे। तव्हांजूं बनियूं आहिनि पर रेगिस्तानी बनियूं, जी थर वारियूं बनियूं आहिनि, रेगिस्तानी बनी, रुगो कणक उछले छॾ, बारिश ते तव्हांजी आबादी थिए थी। कुझु महिनत करणी पई। हाणे अल्लाह सही चए थो त मूंखे लख ते 10,000 रुपया ॾे। ख़ुदा जो हिसो घणो आहे? लख ते देग मां लख ते 20,000, हिते लख ते 10,000। पर जेकॾहिं पाण वारियूं बनियूं आहिनि, जिते ॿिज बि पैसनि जो, भाण बि पैसनि जो, दवाऊं बि पैसनि जूं, कलर बि पैसनि जो, पाणी बि पैसनि जो, सभु शइ पैसनि जी। हाणे अल्लाह सही चए थो मूंखे लख ते 5,000 रुपया ॾे। ख़ुदा जो हिसो घणो? लख ते 5,000। छो त तुंहिंजी महिनत वधी, ख़ुदा जो हिसो घटिजी वियो। पर अञा बि तो महिनत घणी कई आहे। मिसाल कारोबार कयो अथई, पैसो गॾु कयो अथई, माल ढोर ढगा, बकरियूं रिढूं, उठ, सभु माल गॾु कयो अथई। तूं सुबुह शाम उन में लॻो पियो। अल्लाह सही चयो त बाना तो महिनत घणी कई आहे, हाणे मूंखे लख ते 2,500 रुपया ॾे। सिजावल वारे पासे वञ, सिजावल वारे पासे जाती चुवड़ या अब्दुरहमान कॾहिं हलंदो आहे, उते तव्हां नहीं ॾिसंदा न, रोड ते जिते गाड़ी ब्रेक हणंदी, जंहिं जगह ते स्टॉप नंढो हूंदो न, रोड जे पासे में ॿई पासा ॾिसंदा त वॾो रत वहियलु हूंदो, वॾो रत पियो वहंदो। तव्हां चवंदा त कल्ह को हिते वॾो झेड़ो थियो आहे, वॾो को खून ख़राबो थियो आहे, पर उहो झेड़े जो रत कोन हूंदो आहे, इहे पान हूंदा आहिनि। उते सभु माण्हू पान खाईंदा आहिनि, गाॾी में वेठा पान वात में विझी। अब हिन पासे जेके छोकिरा कचहरी पिया कनि, हिनखे को आहे चुप कराइण वारो? जिते स्टॉप थियो, हेॾा ॾिसो बसि, जिते स्टॉप थियो उते तव्हां चवंदा हिते को वॾो खून ख़राब, कल्ह खां हिते करबला लॻी, वॾो रत वियो आहे। इहे सभु पान हूंदा आहिनि। गाॾी में माण्हू चढ़िया, पान वात में विधऊं, मिटूं भरिजी वियूं, सफ़ा बुक थी विया। हाणे जिते गाॾी ब्रेक हणंदी उते रुगो पिचकारियूं छॾींदा, को हितां छॾींदा, को हितां छॾींदा। साईं ईसा समय जो भाणे जो आहे, मौलवी अब्दुल्ला समो, उहो तक़रीरूं कंदा, बहितरीन ख़तीब आहे। उन ॿुधायो चऊं सिजाल मां वेठुसि, वात में पान विझी अख़बार पढ़णु शुरू कयुमि। अख़बार पे पढ़ा, चे हाणे पान विधुमि, पर हाणे इहा मूंखे थुक, हाणे वञी हैदराबाद उछलणी आहे। यको वात भरिजी वियो। ओचितो चई निछाई, जे निछाई बस में वेठो जा, वठी करी पिचकारी छॾियमि, पासा ओड़ा पाड़ा टोटल गंद करे वेही रहियसि। अख़बार आॾी चई पासे वारे हबरे खे ॾिसां पियो, ख़ुदा करे बुझा न ॾे मूंखे। सिजावल वारा माण्हू इन पासे ईअं आहिनि। ऐं 5 ॼणा कचहरी वेठा कंदा न, 5 ॼणा कचहरी, 5 जे हथ में टच मोबाइल, 5 कचहरी ते वेठा कंदा, पर कचहरी उनजी कीअं हलंदी? कलाक कचहरी कंदा तब ईअं हलंदी कचहरी। 2 कलाक लॻा तब कचहरी ईअं हलंदी, रुगो हूं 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 ते।
ऐं मुंहिंजे ख्याल में तव्हांजा बि वात बुक लॻा पिया आहिनि, हिन करे तव्हांजे वात में सुभाणे नथो अचे, सफ़ा ढरा न थियो। अर्ज़ बि कयमि अल्लाह सही माने ते ज़कात उशर रखी, जेतिरी मेहनत कंदो ओतिरो ख़ुदा जो हिस्सो घटिबो। अब तवज्जो आहे, ओचिती जेकॾहिं सोने जी देग मिली त अल्लाह जो लख ते 20,000 बनी ते मेहनत कई अथई, थोरी घणी थर वारी बनी आहे, उते लख ते 10,000, पां वारियूं बनियूं आहिनि उते लख ते 5,000, पर अञा बि तो मेहनत कई आहे, पोइ उते लख ते 2,500 रुपया। अल्लाह साईं चओ त माना आबादी जो उशर कढ, ज़मीन आबादी जो उशर कढ ऐं पंहिंजे माल मिल्क जी ज़कात कढ। तुंहिंजी मिल्कियत खे वधाइण बि मुंहिंजो कमु आहे, तुंहिंजी मिल्क जी हिफ़ाज़त करणु मूं रब जो कमु आहे।